अउ अपन अपन ले पंगा ले के प्रयास करते हुए ये दंगा मन हा। अउ हमर बीच पहुंच चुके हवे हमर रीवा कहन ले हमर वर्मा जी हा। जय श्री राम। जय श्री राम। अउ श्री राम के दर्शन करे बर अपन गांव ले पधारे हवे। अउ मैं ग्राहक टाइप के चिपकाए हवं अभी पब्लिक के बीच में। अउ ये भैया हमर सपोर्ट दिखाए। बोल रहते हुए मेरा कुछ नहीं हो सके। हाँ, वीडियो पूरा अच्छा बनना चाहिए। हाँ। बाकी भीड़ वीड़ कुछ भी हो। हाँ, कुछ भी हो। भाई, हालत टाइट हो गया, मारा सब। तो तुमन तो चपका के रखा था। इतना भीड़ है भाई, कचाकच। अंदर आना बे। एक कन कोंडा मिले हे त हमन दे निकल के ना। अरे भैया, अंदर आ जाओ। अब भयंकर पेलिक पेला होता हुआ ओ वाले बांस करा। ये दे दाई मन ल कहा चपका के काय काय करत हे। दुर्गमोहा, दुर्गंगा, दुर्गमा स्वरूपिणी, दुर्गमा सुशंकरी, दुर्गमा रूप धारिणी। संगवारी हो, लकर धकर सब होत, लखन श्री रामचंद्र की जय हो गए। जय हो। काबर कि पानी ऐसे गिरत हे कि भाई ह कुर्सी ल टांग के अपन मुड़ी ल ओ, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप जम्मो झन के मोर नवा ब्लॉग वीडियो में। तो आवाज आवत हे कि नहीं आवत हे, मैं नहीं जानों, लेकिन आज हमन घूमे बर आहन लोक मड़ई भोसरा के पावन प्रांगण में। आज हरे आखिरी दिन, ले दे के मोला बेरा मिले हवय आखिरी दिन में वीडियो बनाए के, त मैं पहुंचे हवं। तो चलो, लोक मड़ई के सुघर कर ले आनंद लेथन अउ कैसे ढंग ले लोक मड़ई के कार्यक्रम चलत हवे, तेला सुघर कर जानथन। अउ अभी अभी मंच में चलत हवे पावन धरा मानस परिवार ग्राम गरियाबंद के हमर कलाकार मन के। अउ एक कोती रमेश पटेल हा घलो आए हवे, जेकर ऑटो सेंटर के दुकान हवे भोसरा में। अउ संगे संग हमर जम्मो कलाकार मन हा, संगवारी मन जुरे, पूनम भाई घलो आए हवे दे। अउ प्रमोद भाई घलो उसने अंदर असन दिखत हवे। अउ उसने अंदर काबर नहीं लगी संगवारी हो, भी सरलग कार्यक्रम चलत हे, त हमन हा बरोबर सुते के बेरा नहीं मिले हे। एकाध ठन सुत के हमन कार्यक्रम करन ले बर आए हवन। अउ अभी अभी हमन खड़े हवन लोक मड़ई के मुहाटी करा, जेकर अभी बड़ सुघर ढंग ले प्रभु सिया रामचंद्र के सुघर मूर्ति स्थापना हवे। तो चलथन अउ लोक मड़ई के आनंद लेथन। अउ संगवारी हो, ये आप नजारा देख सकत हो, भले धुरिया खड़े हमन अभी लोक मड़ई के मंच के आगू मा, अउ जूम करके आप जम्मो झन ला देखावत हावों। अउ ए भांचा जावत हावे एदे, अउ एक से एक आदमी मन हा इहाँ आवत हे, जावत हे, एदे आप देख सकत हव, एदे नोनी मन घलो जावत हावे। अउ ए डहान ले बड़ सुग्घर सुग्घर मनखे मन हा कोट मोट पहिन के निकले हावे आज लोक मड़ई के आनंद ले बर। संगवारी मन आवत हे, जावत हे। अउ मोर पाछू कोती भयंकर ममहावत हे संगवारी हो, त का ममहावत हे महूँ देखथों। त मोर पाछू कोती एदे वाले दुकान वाले ममहावत हे, जिहाँ दू झन भौजी मन ह अंडा चिला ल खावत हे। तो चलथन संगवारी हो, लोक मड़ई के आनंद ल लेथन। संगवारी हो, अभी भी मुंह कान ला धो धुआ के हमर लइका मन ह निकलिस हावे मड़ई कोती जाए बर। अउ मड़ई अब्बड़ घूमे हन संगवारी हो, लेकिन लोक मड़ई के बेरा ह नसीब वाले मन ला, किस्मत वाले मन ला प्राप्त होथे। अउ अपन अपन ले पंगा लेके प्रयास करते हुए ये दंगा मन ह। अउ हमर बीच पहुंच चुके हवे हमर रीवा कहन ले हमर वर्मा जी ह। जय श्री राम। जय श्री राम। अउ श्री राम के दर्शन करे बर अपन गांव ले पधारे हवे। अउ बने लगत हे भैया? बहुत बढ़िया। ए साल के लोक मड़ई ह? बढ़िया, अउ जहाँ राम के दरबार सब लगे हे, ते अभी अयोध्या ना जाके सब यहीं दर्शन करी, तो बहुत बढ़िया बात हे। बहुत बढ़िया बात हरे। अउ अयोध्या ह धुरिया हे का? हाँ, वहाँ जाही, लेकिन अभी तो यहीं आ गए हे, राम भगवान हे, तो यहीं दर्शन होही अभी। अब इहिंचे दर्शन कर डरत हन, त अयोध्या जाके बेरा ह घुच गे हे। बिल्कुल, बिल्कुल। अब जे बेरा मिलत हे, अब जतकी जान समय मिले, ततकी जान राम के नाम लेव कथे, उसने हो गे हे। त भैया घलो बढ़िया सुग्घर अकन ले भौजी ल धर के बे दर्शन करे बर आए हवे, अउ नान मुटुक अपन नोनी बाबू ल धर के आए हवे। तो चलथन हमू मन ह लोक मड़ई के आनंद ल लेथन संगवारी हो। त वीडियो में बने रहो अभी तुमन। संगवारी हो, ओ दिन तुमन ला देखाए रहे हों, ए जगह का का होही अइसे करके, अउ एदे लाइट लगे हे बढ़िया सुग्घर अकन ले। अउ अभी तुमन ला समझ में आइस होही कि ए जगह ला काची बर बनाए गे रिहिस कहिके। ओ दिन घाम में देखाए रहे हों, आज अंधियार में देखात हों। त चलो, अउ एक कोती बढ़थन, अउ एक कोती अहा दे जबरदस्त। ए हरे पैसा धरे के चुकी, अउ एक से एक बनाए हवे आमा, मछरी अउ सीता के डिजाइन में। त जेला लेना हो ते मन हो, ये भेल वाले भैया अभी खाली पीली बैठे हे, अउ पॉपकॉर्न वाले भैया घलो अपन दुकान लगा लो के बैठ गए हवे। अउ ये देख सकत हो आप भव्य मंच। अभी भी मोर करा भले धुरिया संगवारी हो, तो चलथन सुग्घर कर ले आनंद लेथन। अउ इही बीच में पहुंच गए हन हमन हा। ए हरे हमर दफड़ा वाले भैया सुनील पटेल, खेरवार के। अउ जेमे प्रमोद हा दफड़ा बजाय लगत हे दे। अरे मत बजा रे, दफड़ा हो जाही लफड़ा। ए दे दनादन फोकटे फोकट। अउ ढोल बाजे के संग ए आप बैकग्राउंड में देख सकत हव। संगवारी हो, अभी घांदी मुंदी में हावन, काबर कि हमन जात हन मंदिर, अउ हमन ला एक से एक सामग्री देखे मिलत हे, का मजा आत हे न पूनम? सामग्री मजा आत नहीं? एकदम ताबड़तोड़। हाँ, तो खतरा खतरा सामग्री देखे मिलत हे। अउ ये पटवा वाले संगवारी हमर बीच मिले रिहिसे, अउ अभी भी मिले हे हमन ला, हमर माटी कटक के संगवारी हे, ये दे। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो। अउ कइसे लगत हे जी राम मंदिर के नजारा? एकदम सुंदर लगत हे। सुंदर कि सुग्घर? सुग्घर। हाँ, बड़ सुग्घर लगत हवे। अउ ये अभी आत हूँ कि कहत हे, अउ मोर पाछू जस्ट बने भगवान श्री रामचंद्र जी की। अउ एक ओती भुलाए के फुल आशंका हवे, काबर कि भयंकर टाइप के गर्दी आप देख सकत हो। ये हरे गर्दी अउ पीछू भयंकर सारा लगे हे बर्दी। भयंकर खतरनाक टाइप के भीड़ हवे राम मंदिर देखइया मन के। अउ ये हमर पाछू, मोर जस्ट पाछू में बर्दिया हवे दे। संगवारी हो, मैं अलकरहा टाइप के चिपकाए हवं अभी पब्लिक के बीच में। अउ ये भैया हमर सपोर्ट दे खड़े हे। मोर रहते हुए एला कुछ नहीं हो सके। हाँ, ये देख। वीडियो पूरा अच्छा बनना चाहिए। हाँ। बाकी भीड़ वीड़ कुछ भी हो। हाँ, कुछ भी हो। ये भैया सपोर्ट मोला कहाँ मिले हवे, अधिक सपोर्ट अगर इंडिया टीम ला मिलती तो हर मैच तो जीतती तो है। हाँ। नहीं, ये बार पूरा मैच भी जीती। हाँ, सब कुछ होही ये बार। हाँ, हाँ। तो संगवारी हो, एक कोती देख सकत हो आप, पाछू कोती ला अभी भी भीड़ भाड़ आतेच हे अउ हमन हा चपकाते मपकाते निकलत हवन आगू कोती। अउ आहत के हवे मंदिर हा, मंदिर जावत हन, माता बमलाई के मंदिर असन, भगवान श्री राम के मंदिर असन अभी मंदिर सजे हवे। अउ डेना हा कहाँ पिरा गे हे मोबाइल धरे धरे। भाई, हालत टाइट हो गया, मारा सब। तुमन तो ओकर चपका गे रहे हो का? अरे, इतना भीड़ है भाई, कचाकच। अरे, अंदर आना बे। एक कन कोंडा मिले हे त हमन दे निकल के ना। अरे भैया, अंदर आ जाओ ना। तुमन देख सकत हो संगवारी हो, कैमरा डोले चालू हो गए हे, मनखे भीड़ मन के मारे। अउ अलकरहा टाइप के भीड़ चलत हवे। अउ डोकी दाई घलो नंगत चपका गे, बिचारी नंगत बखानत हे। हत्ते कोती हवे मंच, लाइट के मारे मंच समझ में नहीं आत हे। फिर का करबे, निकले हवे। संगवारी हो, अभी अभी हमर एक झन लइका मिले हे, जेकर चुंदी चुंदी झिपारी असन हवे, अउ जे अपन मोबाइल में भी वीडियो बनात रहिसे, लेकिन वीडियो बनाना नहीं आत रहिसे। हाँ, का कर डरबे संगवारी हो, बइला ल त ले डरबे, लेकिन नांगर फंदर नहीं है, ते का मतलब? हाँ, इसने हमर ये संगवारी हवे, अउ ए डाहन हमर संगवारी मन एदे चपकाते मपकाते मंदिर के दर्शन करे जावत हे। त कोन गाँव रथस मितान ते? मैं रुआतला। रुआतला के हरे संगवारी मन ह। तब बने लगत हे नी चपकात? हाँ, बने लगत हे। चपकाए मजा आथे। हाँ। अउ एदे, एदे, एदे हरे संगवारी हो, पंडर पंडर दिखत हे गोरा कन। अउ भल्ले टाइप के भीड़ हो गए हे, अउ अलकरहा पेरिक पेरा होत हे। अउ मैं जिसने गोठियाथों, टूरा मन कठल जाथे। अउ वहाँ धान देख सकत हो, पाछू कोती यहाँ दे हमर फूफा पसवा गे हे, वहाँ दे हवे पाछू में। ओदे, अउ बुआ घलो हवे हे। अउ भयंकर पेलिक पेला होता हुआ ओ वाले बांस करा। एदे दाई मन अलकरहा चपका के कांय कांय करत हे। एदे डोकरी दाई चपका गे मड़माड़े। देख रहा भाई, डोकरा नी ला है, डोकरी। ओहो, हल्ले भीड़ संगवारी हो। एती महादेव के हिरवानी गाना चलत हे, ते आधा आदमी मन नाचे नाचे कस करत हे। अउ अहू मन के चपका गे कते करा ले। हाँ, संगवारी हो, फाइनली ये दे ले दे के मंच कोती आत हन हमन हा। अउ एती डोकरी घलो भाली बन आगे हावे। अउ दे पुलिस वाले भैया सन मिले हों, मैं होने लगिस हे। फाइनली स्टेज में चघे हों, तो मतलब एकदम बड़ सुघर लागत हावे संगवारी हो। अउ एकदम मस्त टाइप के लागत हावे। अउ दिलीप षड़ंगी जी के कार्यक्रम शानदार चलत हावे मंच में। जबरदस्त सीन। दुर्गमोहा दुर्गंगा दुर्गमा स्वरूपिणी दुर्गमा सुशक्ति दुर्गमा धारिणी। दिलीप षड़ंगी, दिलीप षड़ंगी। संगवारी हो, कहाँ भीड़ भाड़ के बाद ले देख निकले हम हाँ। त अभी ये दे जावत हवन कार्यक्रम देखे बर, त खांदी मुंदी में अभी फिर से फंसे हवन जाए वाले में। अउ चढ़े जान तो भले कन आदमी रहे, लेकिन अभी आदमी हो गए हैं कम। अउ धीरे धीरे रेंगत रेंगत निकलत हवन मंच कोती ले, स्टेज डहान ले। अउ पता नहीं कब निकलबो तो नहीं जाना। अउ बैक साइड में चलत हवे अभी बड़े भैया दिलीप षड़ंगी के बहुत ही सुमधुर आवाज में आमा पान के पतरी के प्रस्तुति, शानदार अउ जानदार। कौन गाँव के रहते हैं? आलीवारा। आलीवारा? हाँ। त दलेश्वर साहू तोर पड़ोसी होही? हाँ। गऊ, का कथस ओला? चाचा जी हरे, चाचा जी। हमर गांव के सबसे बड़े मस्त विधायक है चाचा जी। अच्छा। हमारा। त हमर काका हरे दलेश्वर साहू हा, त आपो काका हरे? हाँ? हाँ। सब झन के काका हरे कथों का? हाँ, हाँ। हमर मन के काका हरे, त आपो मन के काका हरे। अउ काका के सुघर कल आयोजन अभी आप जम्मो झन ला देखे मिलत हे। तो चलथन लोक मड़ई के आनंद लेथन। अउ संगवारी हो, यहाँ बेचावत हवे बड़ सुग्घर ढंग ले पैसा माला। छत्तीसगढ़िया वेशभूषा के सुग्घर सामग्री मिलत हवे यहाँ। कोई भी तकलीफ, कोई भी बोझ। रायपुर बर के का? अउ एती हमर बुनकर सहकारी समिति रामाटोला के भैया मन घलो अपन दुकान लगा हे। रामाटोला वाला भी है। और ये देख सकत हो भैया है। त के ठन बेचेस त गा? अरे, कुछ मत। त बताबे त। बता ना गा, कतिक बेचे है? बस ऐसे थोड़ा बहुत चले है। चले है ना? नहीं, एकदम खाली तो आओ, मोनू भाई से निवेदन है, कहीं जाना ते हो। अउ चश्मा कांच ला पोंछ लेते बाबू, मन चिंते से कहत रहे हम। त कति अकन बेचे है? अच्छा। जे खाए के नहीं हो। ओहो, त कोई बात नहीं, कम से कम लोक मड़ई के आनंद तो लेवत हो। लोक मड़ई के आनंद फुल ले। अउ तुम्हार प्रचार तो होत हे भैया। प्रचार बहुत होत हे। हाँ, तो का हो ना तुमन ला। चलो, दार भात चुरे सरपट खाहू, अउ अगले साल कका के सरकार बनाहू। संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ गोड़ेरा चिरई देखे बर। अरे, तितुर हरे भाई, तितुर। ये हरे तितुर। अउ तितुर मन ह तितुर मितुर होथे। अउ ये हरे खैरा कुकरा। का हरे? कड़कनाथ कथे ला तो। ए कड़कनाथ, उठ तो गा। ए कड़कनाथ। लस खा गे हे। अउ ये देख, काली रही लोक मड़ई के पार्टी, झरती मड़ई में। एकर रही व्यवस्था। देसी। तो देख रहे हो संगवारी हो, ये वाले खाए लाना है झरती मड़ई में। हमर घर आवे हे। ओहो, का बात है, मुर्गी पालन। संगवारी हो, अभी भी पानी गिरे चालू हो गए हे, त पब्लिक मन एती ओती कहा चोरो बोरो हो चालू कर रहे। आप देख सकत हो, ओहो हो, कथों का मैं तो का, आहा दे, पोहा वाले के पोहा नंगत फीजत हे, आहा दे मिठाई वाले के पूरा मिठाई उठाई मन फीजे चालू हो गए हे। अब बेचारा काज करही, नोट ला देखो कि रोट ला देखो, सब हो गए हे। और बन्ने जोर से पानी गिरत हे, वो भी कचरा बोदरा जैसने मंच में आइस हे, इसने पानी गिराए चालू कर दिस। आहा दे, ये मन भजिया खात हे दे बैठ के, ये दे संगवारी मन पोहा खाल बैठ गए हवे, ये दे संगवारी मन हा। अउ एती चुरते छावे दे घलो हे हा। अउ बड़े जोर से गिरत हे संगवारी हो पानी हा। अउ पानी महूँ खड़े हवं, पानी में खड़े होके वीडियो बनात हूँ। ऐसे भी काज कर डारबे, ये पूरा लोक मड़ई चोरो बोरो करके रख दिस पानी हा। ओ ते आकाश झूला में जे टंगा हे, तेकर मन तो फीजही, पक्का फीजही मन तो। हाँ। संगवारी हो, लकर धकर सब होत, लखन से रामचंद्र की जय हो गए। जय हो। काबर कि पानी ऐसे गिरत हे कि भाई ह कुर्सी ल टांग के अपन मुड़ी ल तोपे रहिस अभी अभी। काबर नंगत चुहत हे, आप मन देख सकत हो। अउ श्री राम मंदिर में घलो पानी चुहत होही। फिर भी से नारी से दुनिया हारी कथे, त नारी से गुपचुप वाले हार गए बेचारा, का करही दे। हव, लस खा गए बहुत देर तले, ओकर डेना पिरा गए हे। टांजन हे भांचा। अउ भजिया खात खात खांसत हे। अउ ए टूरा ह बहुत जान के अपन गर्लफ्रेंड ला फोन लगाए के कोशिश करत हे, लेकिन लगत नहीं। लेकिन लग नहीं पात हे, झिपारी के हा। लगिस का जी? नहीं लगत हे? ओहो। Mobile network not available. आप जिस गर्लफ्रेंड से बात करना चाहते हैं, वो कवरेज क्षेत्र से बाहर है अभी। वह आप अउ संगवारी हो, पानी गिरे के बाद में माहौल हो गए, गरमा गए थोड़ा सा, गरमा नहीं गए, थोड़ा सा ठंडा पर गए। और ये हवे प्रवेश द्वार अयोध्या धाम के जाए के रद्दा। और एक कोती आप देख सकत हवो, बड़ सुग्घर ढंग ले लागत हवे। ये दे प्रभु श्री राम के दुआरी है। अउ एक कूदे वाले लइका मन के बना रही, तेला भी अभी ओसका दिस संगवारी हो। एक कोती लइका कूदे वाले हरे हु हा। ते मन हा अभी भी हो गए हवे और अभी कार्यक्रम बंद हवे, काबर कि पानी ह बल्ले जोर से गिरिस, त पूरा साउंड सिस्टम, इंस्ट्रूमेंट वाले भैया मन ह सब अपन सामग्री मन ला सकेल दे हवे। त अभी पता नहीं चालू होही कि नहीं होही, ते पता नहीं है अभी तो फिलहाल। काबर कि भीड़ भाड़ चलत हवे और एक कोती भी आप जम्मो झन देख सकत हो, भीड़ भाड़ के माहौल हवे। मेला कोती अभी हमन आए हवन, जेती मीना बाजार लगे हवे और ये पॉपकॉर्न वाले बाबू एकर हवे उही हा, जे गाना गात हन, तेकर ती हा। ये पॉपकॉर्न वाले बाबू सुन, पॉपकॉर्न वाले बाबू। अरे हो जाओ तैयार और आ जाओ मैदान में, काबर के एती झूला मन चालू हो गए हे खतरा टाइप के, और गाना भी खतरा टाइप के बजत हावे, ताबड़तोड़ टाइप के। अब म्यूजिक व्यूजिक आत हे, देख सकत हो आप आकाश झूला के सीन। और पूरा जनता जनार्दन सकलाए हवे दे आकाश झूला के तीर में। ओहो, अभी तो एकरा मारे कुकुर नहीं दिसे, अब अभी हाथ नंगत भीड़ हो गया हवे। तो संगवारी हो, बहुत खतरा टाइप के माहौल बन गए हे अभी। अउ एदे जतर कतर वाले झूलना जबरदस्त टाइप लगत हवे। ये हरे लोक मड़ई 2024। संगवारी हो, अभी भी पानी ह बंद होहे, त अभी कार्यक्रम ला पुनः चालू करे के प्रयास करत हे आयोजक परिवार ह। और बिघन बाधा तो हर कार्यक्रम में आथे जाथे घलो, काबर कि बिना बिघन बाधा के कोनो कार्यक्रम सफल नहीं हो सके। और अभी जतका भीड़ भाड़ लगे रहिसे, ते एक कन कमजोरहा हो गए हे, काबर कि पानी गिरे के बाद सब मन अपन अपन घर दुवारी कोती रेंगे चालू कर रहे। और सब संगवारी मन आवत जावत हे, जेन जतका संगवारी मन बचे हवे, ते मन अभी सब नाश्ता पानी खाए बर अपन अपन संगवारी मन ला धर के होटल कोती चल दे रहिसे, ते मन अभी ये नाश्ता पानी खा खा के फेर मंच कोती जुरियावत हे, काबर कि अभी कार्यक्रम पुनः चालू होए बर जावत हे। तो चलथन, कार्यक्रम के भले मजा लेबो, अभी आनंद पाबो, ओकर बाद हमन घर निकलबो कहाथन संगवारी हो, काबर कि बरी बना के छत में सुखाए हवे, पानी जम्मो खिल जाही, त ओहू ला जरूरी हवे टोपना ढांकना। पता नहीं ढांके नहीं ढांके, तो मोर ध्यान ह त बरी कोती चल दे हवे, पता नहीं कैसे होत हे ते। अब देखत रहो आप जम्मो झन हवे, लोक मड़ई के आनंद लेवत रहो। अउ ते कति जान के हस गा? मैं तो बहुत जान के हूँ। कति अकन घूमे हस मड़ई ला? अउ त पानी गिरत रहिस त तेन कहाँ रहे? पानी गिरत रहिस त वहाँ झोपड़ी में रुके रहे हम, तो जेमे इकट्ठा रखते हैं। अच्छा, अच्छा, त ते तोर तीर तखार करे ते घर ते बाँच गे। हम तो पानी गिरत तती जान पूरा भीजत रहे ना, हाथे पूरा धर। अरे, वही जगह जाके कोई ना पानी गिरे धर लिस साले। अच्छा, अच्छा। अउ एदे दिलीप षड़ंगी कार्यक्रम खत्म होइस। हाँ, दिलीप षड़ंगी कार्यक्रम उरकिस हे, जस्ट कचरा पचरा चालू होइस हे। हमन ह एती भगा गे रहे। अब घर जाबो कि सोचत हवन, अब घर जाए निकलते हवन, मोबाइल चालू करके ही करे, जय जोहार करहूँ कि कहत रहे हम। अरे। अउ घर जाए के बेरा होगे संगवारी, घर निकलत हँव के। अउ धन तो तुमन देख डरे हो। अउ पाछू कोती कावेरी घलो गुरी गुरी देखत रहे। अउ त कावेरी मन कति जान के आहे? संघरा है। अच्छा, घर के रहे लाए ला? ना, तब वो मन ला तो वहाँ दिन के ला हमें। अच्छा, कावेरी मन ला? सुरुज के दिन के आहे ओमन। अच्छा, दोनों झन, दोनों बहिन। हाँ, तो बढ़िया, दोनों झन ला बढ़िया मेला घुमा। अउ हमन तो घूम रहे, माड़ी कान मन पिरात हे एकदम जोर से। अब जाबो हमन घर। अब कंचन जोशी के चालू होने वाले कार्यक्रम। यही दोनों देख के जाबो हम। हाँ, हमन अब निकलबो घर अउ जावत हन, टाटा बाय बाय। अउ तहूँ मन रे, ए दे, राजपुरोहित मन। त संगवारी हो, अब लोक मड़ई 2024 ले करथन हमन ह टाटा बाय बाय। अउ अब घर जावत हन। अउ बैकग्राउंड में चलत हावे कंचन जोशी के शानदार आवाज, मोर बर ले दे ना राजा वाले। तेकर वीडियो ल तुमन ला नहीं देखात हूँ मैं हा, तेकर बर क्षमा चाहत हूँ। तुमन हा यूट्यूब में सर्च मार के देख लू। तो चलथन, हमर नवा वीडियो में मिलहूँ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।